Audio Jungle. Audio Jungle. Done. News. नाज़रीन वगण लग ॻोठ जाड़ा वाऊचा में जमायत इस्लाहुल मुस्लिमीन ऐं रूहानी तलबा जमायत पारां दरगाह कंडियारो जे गादी नशीन हज़रत मोहम्मद ताहिर उर्फ़ सॼण साईं जी 59 सालगिरह जे हवाले सां मुफ़्त तिबी कैंप लॻाई वई, जंहिंमें अखियुनि जे माहिर डॉक्टर अलानो तुनियो ऐं दिलि जे बीमारियुनि जे माहिर डॉक्टर अल्ताफ़ हुसैन जतोई सवें मरीज़नि खे चकासे खेनि मुफ़्त दवाऊं फ़राहम कयूं। उन मौक़े ते मुफ़्त तिबी कैंप लॻाईंदड़ जमायत जे अॻुवाणनि शेर मोहम्मद वाऊचो, मोहम्मद यूनुस वाऊचो, अब्दुलसत्तार वाऊचो, डॉक्टर हुसैन बख्श कुंभर चयो, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असांखे इंसाननि सां मुहबत ऐं सनन ख़िदमत करण जो दरस ॾिनो आहे। असां पंहिंजे मुर्शिद सॼण साईं जे जनम ॾियारे जे मौक़े ते बेपहुच इंसाननि, ग़रीब मरीज़नि लाइ मुफ़्त तिबी कैंप लॻाई आहे, जंहिंमें अखियुनि, दिलि समेत मुख़्तलिफ़ बीमारियुनि जे माहिर डॉक्टरनि मरीज़नि खे चकासे खेनि मुफ़्त में दवाऊं पिणु ॾिनियूं वयूं आहिनि। असां इंसाननि जी ख़िदमत कंदे सुकून हासिलु करियूं था। ईंदड़ वक़्त में पिणु अहिड़े क़िस्म जूं सरगर्मियूं जारी रखियूं वेंदियूं।